थोड़ा भीत के तले का थोड़ा ऊंचा कर दे, पाणी ठहरेगा फेर। लाग तो रहा हूँ। लाग तो रहा सै, न्यू तो बेरा मन्ने जिसी रांड काटेगा। पसीने पसीने हो रहे, और के करूँगा? तावळा तावळा हाथ मार ले, जो छोरा आ गया ना, फेर वो न्यू करण भी नी देगा काम हमने। कोई बात नहीं, कर देंगे देख। फेर सारा बहू नै करना पड़ेगा। तावळा तावळा करवा ले। दुखी होगी बेचारी, फेर खामखा में एकली लाग के। जब तक कहूँ सूं। बड़ा हपा मार दिया अड़े के। बाबू, के करण लाग रहे हो तुम यो? के करां बेटा, या माटी गिरवाई थी। आगे चमासा आवै सै, पाणी भर जा आड़े। माँ, जब मन्ने नू कह राखी कि तम आराम तै घर नै रह्या करो, सारी उम्र तो होगी काम करते, जरूरी है उरै आणा? अरे, घरां वा करण दे ना, फेर का तू करण दे ना। हम के में करें कि ना करें, थोड़े हाड गोडे चलते रहेंगे हमारे। माँ, एक बार देखिए किस तरह पसीना पसीना हो रहा है, थोड़ी देर में फिर बैठ के नू कहा तबीयत खराब होगी। जब मन्ने कह राखी बाबू आराम करया कर सिर्फ ही। बेटा, पसीना शरीर में तै लिकड़ेगा ना, उतने ठीक रहवांगे। बाबू, किसी बात करे है माँ इसी? अरे सही सै, हाथ पांव चालते रहेंगे, पसीना नहीं, बीमारी लिकड़े सही आते। समझा विक्की ने, देख। समझ गया मैं, चलो तुम घर में जाओ, मैं अपना आप कर जाऊंगा, जाओ। वो नहीं करण कोन दे काम यो, यो तो नू चाहवै है माँ बाबू 24 घंटे बैठे रह, आराम करी जा बस। हाँ तो बाबू ठीक कहूँ, जब तमने बेरा मैं कोनी करण दूँ काम तो क्यों करा करो, आराम तै बैठा करो। हाँ, सारा दिन तो नौकरी करे, तड़के सांझ ये घर के काम हो जा सैं। तो फिर क्या हो गया माँ, मेरे किमे फर्क थोड़ी पड़े है, थारी तो उम्र हो रही है, मेरी उम्र थोड़ी हो रही है। तन्ने तो हम कती बूढ़े बना दे, आजा, यो ना करण दे काम। वो नहीं करण दे, नू सोचूं था ये माटी जो है ना, सार सार आदमी बाप लाग्या रहेगा। दोनों एक से हो रहे सैं ये तो। ओहो हो। ये सतबीर भी रोज लड़ाई बजाए रहे सैं। के करां, दोस्ती का भी सही काम। ये काम ने राजी राजी भी तो कर सके सैं। एक बढ़िया ने पानी का गिलास ले आओ। प्रिया, ए बेटी, पानी ले आइए। देखिए, हम तो माड़ा सा काम करते थक गए, और ये छोरा सारा दिन तो ड्यूटी पीटे, और फिर किते खेत के और किते घेर के। वो तो ठीक है यो, ये बस की बात ना है स्याणी, देख। देख, वो जबरदस्ती कर ले, हाँ। सही कह सै। ले लो पानी। रेत के हाथ हो रे सैं, ले गो हाथ धोया हूँ मैं तो। बाबू, थारा बेटा घेर में सै के? हाँ बेटा, उड़े ही लाग रहा काम। आम लाग रहे थे, आम घर में भेज दिए। बोला, तम ना करो काम। मैं कहा, थोड़ा बहुत काम करने दे भाई। आगे तमाशा आओ से, बालू रेत की ट्रेली गिरवाई थी, वो मैं सार सार ला दिया। डोली में पानी कोनी मरेगा। हाँ बाबू, पूछे थे मेरे तै, अक माँ बाबू कित सैं, मन्ने बताई थी घेर में जा रहे। ए बेटी, जब न्यू कह दे घेर में बैठे होंगे, के जरूरी था न्यू कहना काम लाग रहे होंगे? माँ, इतने तो वे बावले भी ना हैं, उनने बेरा घेर में गए हैं तो काम में लाग रहे होंगे, बैठण ने घर बतेरा। ठीक सै बेटी, तू अपना रोटी पानी का कर ले, वो आमता ही होगा, नहा धो के ने फिर जागा ड्यूटी पे। ठीक सै माँ। ले, मैं भी किमे जोत बत्ती कर लूँ सूं, कई बार होगी। ठीक सै, कर ले, नहा धो ले। एक ओके की तो कही है। अच्छा। सुना है के? माँ बाबू की तो बाहर भी कोनी। माँ बाबू तो घेर में जा रहे हैं, के बात है? प्रिया, घेर में क्यांतर भेज दिए? ओहो, न्यू कहो ज्यूकर मन्ने भेजे हैं, अपनी मर्जी तै गए हैं। तो गए हैं तो तन्ने न्यू बेरा उठ जाएंगे तो वे काम करेंगे, फिर बीमार होंगे दोनों। फिर के हो गया तो? इसा घेर में कौन सा काम है? वे माटी की ट्रॉली गिरवाई थी, उसने सिदाते होंगे। तेरा दिमाग चाल रहा है के ना? जान दिया करो ना घेर में, मेरे तै बता देती, मैं ही कर देता अपना आप। फिर मन्ने के बेरा था, आपकी मर्जी तै गए थे, मैं क्यों रोकूं थी? ठीक सै, इब ना जान दिया कि इब तो मैं जाऊं घेर में एक बार। ठीक सै। किसा बेटा सै? चाले की बात होगी। कोई सेवा पानी करने की उम्र थोड़ी है। बाबू। हाँ बेटा। के बात, चढ़ गए ना सांस? अरे ना, सांस के चढ़े थे भाई। अरे मेरी बात सुन ले बाबू ढंग तै। हाँ। आज लास्ट बार समझाऊं हूँ, आज के बाद मन्ने काम करता नहीं पाना चाहिए, ध्यान रखिए ये बात। अरे बेटा, थोड़ा बहुत करता रहूंगा ना तो ठीक रहूंगा। बाबू, एक बात बताओ मन्ने, इब म्हारी उम्र आ रही है काम करने की, तम काम करोगे के? बेटा, जी कर जा। जी कर जा तो बाबू, उरे बैठे सोहणा लागे हमने, काल ने किमे ऊंच नीच होगी, मैं कित रहूंगा फिर? अरे इसी बात ना बेटा। फिर बाबू? क्यों चिंता कर रहा है? चिंता हो जा बाबू, बस मन्ने बता दी, आज के बाद काम करने की कोई जरूरत कोनी, अपना आराम तै खा पी मौज कर, आराम कर, रेस्ट कर बस, बालकां गैल खेल, आराम तै और कुछ नहीं। बेटा, जिस दिन राम के घर तै बुलाओगे ना, उस दिन तो रोकण आला कोई सै कोनी। लेकिन न्यू सै, तेरी बात भी ठीक सै बेटा, ठीक सै, मैं आराम ए करूंगा बेटा। हाँ, बस। ना माँ ने काम करने की जरूरत है, ना तमने। किमे काम हो ना तो वा ल्या राखी काम करण खातर, उस तै कह्या करो। तेरी माँ ने तो तू समझाया कर भाई, मेरे भी आंगली लाई जा है, चल ने घेर में, चल ने खेत में, चल ने घेर में। फिर मैं एकला बता के डाल वो करूँ बता। बस ठीक सै, या बात है ना, अड़ै खत्म हो जानी चाहिए। सिर्फ नू नहीं होना चाहिए आज के बाद तम क्याहें के लाग रहे हो। ये होक्के की कही थी ना, आधा घंटा हो लिया, होक्का को भरया नहीं। मैं ल्याऊँ होक्का तो भर के। ठीक सै बेटा। छोरा काम नहीं करण दे कती, टाइम पास हो कोनी। के आड़ै खटोली में पड़े रहो, के आड़ै पड़े रहो। मेरा ना किधर दिया? किधर दिया? किमे ना, कागज ढूंढूं थी कोई। तू जो काम सै वे तो तेरे को ढूंढे कोन जा, वे तो करे कोन जा, कागज हम ढूंढे, क्या कागज ढूंढे? कौन सा काम रह गया और कौन सा काम थमने करना पड़ गया? मैं ना कर रहा तो क्या हो गया? माँ बाबू ने तो करना पड़ रहा है। ओहो, थम तो न्यू हावी हो रहे हो, ज्यूकर बेरा ना माँ बाबू ने के कर दिया हो, थोड़ा बहुत काम करया होगा। प्रिया, जिस दिन ब्याह था ना, उस दिन बिठा के समझाई थी आराम से कि मेरे माँ बाप ने कोई काम नहीं लगाओगी। तो मन्ने तो अपने मुंह तै आज तक कोई काम ना कही है, इब अपनी मर्जी तै करे तो मैं क्यूकर रोक दूं? अरे कोनी कही तो नाट तो सके है। ठीक सै, आगे तै ध्यान राख लूंगी। इब इस बात ने लेके सिर पर ना चढ़ो। सिर पर चढ़ने की बात कोनी, स्याणी ध्यान राखे या चीज, ये बार बार मन्ने नहीं कहनी पड़ेगा। हाँ, सारे दिन घर का काम करूंगी और फिर माँ बाबू का पीछे पीछे रहूंगी कि वे कोई काम का हाथ ना लगा दे। आज तो यही ड्यूटी है बस। या ड्यूटी है तो इसने निभा ले ढंग से। ठीक सै। और चालू कर दिया। इस तरह देख रही है, उसका शर्म को ना पड़ी। माँ। हाँ बेटे। ये क्यां तै करण लाग रहे हो? मैं प्रेस करूंगी जद आपे ना तह कर लूंगी। आए, मैं खाली बैठी थी, मका कर दूं, भूंडे लगे हैं पड़े न्यू। माँ, थम थारे बेटे ने जाणो हो ना, खामखा मन्ने 50 बात सुणन ने मिलेंगी। आए, इमे बात सुणन की के बात सै? माँ, के थमने उनका बेरा कोनी? उनका तो बस या जच रही है अक माँ बाबू किसे काम का हाथ नहीं लगाना चाहिए, वे तो खाट पे तै उठ के पानी भी नहीं पीना चाहिए। ना बेबे, या तो गलत बात सै उसकी भी। ठीक सै माँ, जिसी भी बात है, ये मन्ने तो उनका कहने सारे चालना पड़ेगा। आप ना करया करो कोई भी काम। फेर उसने के बेरा पटेगा अक मन्ने काम करया सै अक तन्ने करया है यो। फेर भी माँ, जब गलती तै भी बेरा पट गया ना, तो मेरे जी ने रासे हो जाएंगे। थम रहने दिया करो, इतना काम भी तो करूँ हूँ, उसकी जगह एक दो काम और सही। ए ठीक सै, किमे बने सै इतना तो कर लेण दे, बाकी सारा तू करने लाग रही है। मानो कोनी माँ, मतलब। बेबे, मैं तो मानी बैठी सूं, ना मानूंगी तो किसने बताऊंगी? ठीक सै माँ, कर लो। ठीक सै। बढ़िया काम पा रह्या सै अपने, ना छोरा किमे करण देता, ना या बहू करण देती। बेरा ना के चाहवे सै। ये छोटे मोटे कामां में बता के जोर पड़े सै करण में मेरे। अच्छा टाइम पास हो जा सै, थोड़ा काम में हाथ बटा जा। इसी आदत है मेरी कोन्या के लुगाइयां में बैठ के न्यून की न्यून ला आऊं, न्यून की न्यून ला आऊं। देख, या प्रेस क्यां खातर ल्या के दी थी, बेरा है? ठीक सै, ये फेर सुनाण ना लाग जियो। तो प्रेस भी कर दिया कर, एक दो बुशर्टां कहीं धरी राख दे कि उसी पहर के जानी पड़ेगी। मैं तो सारा दिन हार ल्यूँ काम करके, ना माँ बाबू पे किमे करवाण देते, सारे घर का काम एकली करूँ हूँ, के के काम ध्यान में रखूँ। मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है, मैं हो रहा हूँ लेट। ठीक सै, तो फिर ध्यान राखिए जो काम तेरे ते कही थी उसका। इब कौन सा काम कह दिया? अरे माँ बाबू वाला। ठीक सै, ध्यान में है मन्ने, सारा दिन एक बात की रट ना रख्या करो। रट रखने की बात कोनी, जरूरी है चीज, ठीक सै? हाँ, मन्ने भी बेरा है, जरूरी है। माँ बाप मेरे भी हैं और भाई भाभी भी हैं। अरे माँ बाप भाई भाभी हैं, लेकिन माँ बाप जो ये हैं, ये रखने बहुत ज्यादा जरूरी। ध्यान तो ध्यान रखिए, काम ना लगा दिए, बस सोच लिए। बेरा ना, समझ में ना आ रही, अक हो के रहा है इसका। न्यू ना देखता, अक या भी तो एकली सारा दिन घर का काम करे है। अर इसे कौन से इतने बुढ़े हो रहे हैं जो खाट में बिठाए राखूं। देख जानी, अपने बहू तो बहुत बढ़िया आ रही सै, इसे बालक सब का हो, भगवान सब न दे। बढ़िया तो आ रही सै, पर मन्ने तो छोरे में या बात अच्छी कोना लगती। के? कि एक सारा काम बहू करे, थोड़ा बहुत काम भी कर लिया। स्याणी, ये बात मैं सोच रहा था। इतने तो बूढ़े ना होए सै, अक कती न्यून ते न्यून डिकड़ा भी ना ठा सकते। यो बहू पे घणा प्रेशर गेरी राखे है। ठीक सै, मानां हां अक बहू काम करे, पर इतनी दाब भी ना होया करे। विक्की ने इतनी तो समझनी चाहिए। तो म्हारे के टूट लिए सैं कती ए, इब ताई काम ए न कराया करदे खेतां में। सही बात है, बहू आगी तो इसका मतलब न्यू थोड़ी ना हम कती ए बूढ़े होगे। पड़ोसी पड़ोसी भी कहण लाग जाए, बोले, "तो खाट पर तो उठे ही कोनी।" बड्डे स्याणे न्यू कह रहे, जब ताई आदमी खावे है ना, जब ताई इतना तो कमाना चाहिए जितनी उसकी खुराक सै। इन्हें कौन समझावै बता? मान लिया हम बड्डे हैं भाई, मान लो बोझ बाझ का काम ना कर सकते, हंगे का काम ना कर सकते, छोटा मोटा काम डगाण में तो किमे दिक्कत भी कोनी सै। घेर में चले जाओ, दोनों बाबू घर में जाओ, घर ने के दाब राख्या इसा बता? दाब तो किमे ना राख्या, पर वो भी न्यू सोचै है, अक कोई के कहवैगा, अब छोरा जवान हो रह्या सै, घर नै बहू आ रही काम करण आली, अर फेर भी इसके माँ बाबू काम करें सैं। बस यह सोच के ना न्यू सोचै है, अक ना, मैं तो मेरे माँ बाबू नै किमे काम नहीं करवाऊं। तो न्यू के काम चाल्या करै? ये बहू है बेचारी, कितना काम लागी रहे सारा दिन। सही बात सै, मन्नै तो कई बार समझा लिया, मखा बेटा, या तो इसकी खेलण खाण की उम्र सै, या इतने जिम्मेवारियां में दाब के बैठा दी। और किते न किते घूम के आवां, थोड़ी बहुत ले जा, इसका भी मन राजी हो जा। और बाळकां आळे पाछे तो किते स्कूल की चिंता न्यारी रहवेगी, किते उनकी किताबां की न्यारी, पालन पोषण की न्यारी, थोड़ी जिंदगी पड़ी सै जिम्मेवारी ओटण की। अभी नहीं चल्या करते बाजार में, कदे कदे मेरी माँ कह दिया करती, "ले जा भाई बुढ़िया नै।" सही बात सै, ये दिन सबके आवें सैं, पर बेरा ना के समझ हो रही सै छोरे की ते। तो इब्बे म्हारा के बिगड़ रहा है? या विक्की नै सोचनी चाहिए। सही बात कहवै है, या तो उम्र सै खेलण खाण की बाळकां की, और इस समय इसके ऊपर इतनी जिम्मेवारी गेर दी। एक आधी बार तू समझाता क्यों ना विक्की नै? मन्नै तो कई बार समझा लिया स्याणी, ना मानना, मैं के करूं? मैं तो माँ सूं, के कहती अच्छी लगूंगी, तू फेर भी बातां बातां के मत कह। मैं कहूँ आण दे ले, दोबारा फेर कहूँगा, तेरे आगे ही कहूँगा। बाबू। हाँ बेटा। अरे हम तो रोटी राटी खा के सुथरी ढाळा बैठे आराम करण लाग रहे थे। काम तो तू किमे करण देता ना, किमे बहू पे का बंटवाण देता ना काम। किमे कोनी करना, उसनै मैं समझा आया हूँ और मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है? भाई 24 घंटे की ढाल बैठे रहो भाई, किमे थोड़ा बहुत हाथ ला ला, तुम्हारा बिगड़े है किमे? तो करना के बाबू, घूम लिया करो, चौक पड़ा इतना बड़ा। हाँ, बस कुएं के मिंडक बणा दिए तन्नै ते, अक आड़े तै हांड के नै फेर ही खाट पे बैठ जावां। अरे माँ, छात पे जाओ, हांड लो, फिर लो, घूम लो, अपना आराम तै सो लो। ना भाई। पड़ोसी वड़ोसी सारे न्यू कहण लागे, बोला खटोली में पड़े रहो, थारा किमे बिगड़ रहा है। ठीक सै, पड़ोसियां नै छोड़ो, तो मैं जाऊँ, ठीक है, ध्यान रखियो अपना। देख्या, ये कह ली तेरे आगे सारी बात। यो ना चाहो मेरे माँ बाप खाट पर तै उतरें। अच्छा कोना लागता न्यू, कोई दूसरा भी न्यू सोचेगा, अक ना सब दिन बहू पे काम करवाए जा सैं। माँ। हाँ बेटा। मेरी आज संग सी कोन्या, घर का काम थाम कर ल्यो ना। ए, कोई बात ना बेबे, काम तो मैं कर ल्यूंगी। फेर न्यू सुण लियो, कदे आके न्यू कह दियो अपणे बेटे नै, अक घर का काम तो सारा मन्नै ही करया है। ए बेटी, ठीक सै, जब तू आराम कर ले, मैं कर ल्यूंगी घर का काम तै। ठीक सै माँ, इब रोज रोज मेरे पे कही ना जागी। थारा बेटा शोरूम पे जाते अपणे काम पे लाग जाया करो। ए ठीक सै बेटी, जा तू कर ले आराम। देख्या, मैं कहूँ था ना कि मन के बात होई सै। हाँ, मैं तो आज तै पहले मैं तो बहू नै कदे न्यू ना कही, अक तम किमे काम कर ल्यो, बल्कि किमे करया करती ना, वो भी काम हाथ में तै खोस लिया करती। अरे विक्की नै ही कहूँ सूं मैं, इब बहू नै भूंडे लागण लाग गया हम। यो तो होया ए करै, न्यू कहा करें ठोड़ पड़ा तो पत्थर भी भारया हो जा सै। अठाली बैठे हम खाण खाण की मशीन हो रे, इसा तो थोड़ा बहुत तो काम डगा ल्यां। अर किमे दिक्कत ना सै, किमे करवा दूँ मैं काम। ठीक सै, मेरे काम लायक हो, मन्नै बता दिया कर, तेरा तू कर लिया कर। वो राजू बाइक ले गया था, बाइक भी कोनी दिखती खड़ी। फिर आके उसको फोन करूँ। ओहो, फोन तो घर नै रह गया यार, ये फेर फोन लेने जाओ। ले, कई दिन मैं काम करया सै। ले, एकली लाग रही है, मैं भी कढवा दूं हाथ में के। क्यों दुखी हो रहा सै? तेरा भी आराम नहीं पचता? मैं जोड़ दे, ऊपर सुखाया हुआ मैं। कोई बात ना, मैं सुखा दूंगी, कर ले आराम तू। अरे बैठा था मैं खाट पे, बता, न्यू ए तो आया हूँ मैं, लेकिन करवा दूं। फेर बैठा नहीं रहा गया, ये लुगाइयां आळे काम सैं। माँ, के करण लाग रही हो? अरे कुछ ना, माड़े से रत्ते पाणी में के काढूं थी। बाबू, मैं के कह के गया थारे तै? के बात होगी जब? अरे यही बात मैं उन्हें समझा गया था, प्रिया। अरे बहू के संग कोनी बेटा। बेरा है मन्नै, रोज का यो संग होता है मेरे पीछे तै। ना, ना, इसी बात ना सै। के हो गया? के हो गया? शाबाश, बहुत बढ़िया। ये गुल खिलाओगे पीछे तै। के कर दिया मन्नै इसा? ये कपड़े धोण लाग रहे, के कर दिया मन्नै इसा? फिर के मेरे कपड़े धो रहे हैं, खुद के धो रहे हैं। तो तेरे तै के कह गया था मैं? अर मन्नै थोड़ी कही थी काम करण की, माँ न्यू बोली मैं खुद ही धो लूंगी मेरे कपड़े। मन्नै सारा बेरा तेरा, रहण दे। के बेरा है? अर जब बेरा भी है तो मैंने क्या गलत कर दिया? इब जबान भी चालण लागी, क्यां की सफाई दे है मन्नै? अपणी आंखां देख लिया मन्नै सब किमे। अच्छा, इब बोलूं भी ना, चेपी लगा लूं मुंह के? अरे मैं नहीं बोल ना। इब बोलोगे किमे? इन तै क्यां तर बोले है, हैं? क्यों ना? के समझा गया था मैं? माँ, हैं? अरे के कहण लाग रहा है? के समझाई थी मन्नै? मेरा हाथ मत लगा दियो, बहुत हो गई। हाथ ने ले ना, तोड़ दूंगा इन्हें। मानो नहीं बेटा। हमें रहोगे, तोड़ दोगे जब तो। क्यों? ये क्यों समझाओ हो? जो होना था वो हो लिया। 1% भी ना रुकूं मैं इस घर में। कोई जरूरत भी कोनी रुकण की, ठीक सै, चल निकल जा इड़ै तै। 1% भी ना रुकूं। अरे थारे तै हजार बार कही थी माँ, तमने काम कोनी करना, कोनी करना, फिर भी काम करण लाग गए हो। अर मन्नै बेरा इन जबरदस्ती करवाया होगा काम थारे पे। बेटा, के बात होगी जब इन छोटी छोटी बातां पे घर बिगाड़्या करे के? छोटी बात सै माया? अरे मेरे कपड़े, तेरी माँ के कपड़े धोण थे यार, फिर बता कोई जुल्म हो गया के? क्यां तर प्रथा कराओ थे, तमने धोणे थे, धो लेते फिर। फिर के बात होगी? सारा दिन ठा लिए तो रहे सैं, अर उसने थोड़ी कही थी माँ, माँ, काम तेरे तो कोई फर्क कोनी पड़ना, 2 मिनट में तो के बात होगी, फिर के बात होगी, किम्मे बात कोनी। इसने इस घर तै काढूंगा, एक बार रोक के दिखा दियो कोई। इधर तो उजाड़ेगा। सुन ली, छोटी छोटी बातां लेके पहाड़ बना दिया इनने। बता, ये तो कोई बात भी ना थी। अर इसा बेरा होता, अक उल्टा आ जाएगा, अर तो हम तो बटाले कर दें। हमने तो कदे पांच आंगली लाई नी, यो तो बेरा ना के सोच रहा है। बेरा ना, छोरा तो सै दूसरे दिमाग का। चाल, इब खामखा इन्हें धोवांगे तो और बत्ती। आज के बाद थारे इस घर में तो कदे भी पां ना टेकूं। मन्नै जरूरत भी कोनी, ठीक है? हाँ, तो जरूरत मन्नै भी कोनी। आगी समझ में? फालतू ना बोले। फालतू मैं ना बोल रही, फालतू थम बोल रहे। हाथ नीचे कर ले। क्यों? किम्मे ना लागते मेरे? मन्नै भी जरूरत कोनी इसी लुगाई की जो मेरे माँ बाप की कोनी, समझ गई? हाँ, तो मन्नै भी इसे आदमी की जरूरत कोनी। बोलना ना मेरे ते फालतू, हजार बार कह ली तेरे ते। मेरे पे हाथ ठाण की जरूरत ना है। अब बहुत हो गई। कान ले, लिकड़ जा रे, चल। कोई जरूरत कोनी उरे आण की। बहुत ज्यादा हो गई है। मैं न्यू कहूँ, रहण दे एक बार के, जब लिकड़ जा रहा है। हाँ, तो जा रही हूँ ना। अच्छा। चल। खून पी राख्या है, करवाया प्रथा। खून भी मन्नै पी राख्या है। चली जा, दिखिए ना मन्नै। आई चाल के उरे।